काहे रोले? रास्ता में कुछ ना भर लो ना कोनो घटना ना ना तमिलनाडु चटे खातिर वो वही खातिर अब से दिमाग खराब कोले बड़ी हम टेंशन में पड़ल बनी ओए या बेबी फक में ऊपर जान खले रहा भाई तो 5 मिनट फिल्म नियर को होने लगता रहो अरे काहे रोती है रहा भाई लोड पोछ पहले लोड पोछ रोवा मत मुत रो अब जो रोबू न तो हमरो लोर गिरे गिरे हो गए लोड काहे रोता लो? रास्ता में कोनो घटना भर लो ना कोनो लेला सब बेगवा गुआ ना कोनो कइले बा बातचीत कोनो कोइला सब कोनो कोनो फसली लेके रखे देले रहला ना कोनो दौड़ैला सब ना तोर बाबूजी मोल बड़े ये कब काहे रोले? रास्ता में कुछ ना भर लो ना कोनो घटना ना ना तमिलनाडु चटे खातिर वो वही खातिर अब से दिमाग खराब कोले बड़ी हम टेंशन में पड़ल बनी बीपी बढ़ल भाई का हो गेल का भइल कुछ फाटल लिखे नोट फाटल कन कोनो बात ना है ना का बात बा बोलो ए जान हेंगा जान कहबू मर्द बड़े हर भाई में से कहबू ये जान खइबे तो खून तो जो लय में कह लय में प्यार से कह प्यार से ए जान ओए या बेबी फक में ऊपर जान खले रहा भाई तो 5 मिनट फिल्म नियर को होने लगता रहो माने प्रेमिका प्रेमी के मनाओ तारी जान कहिए परान कहिए कुछ कहिए होय पंडित जी कितना दर्द में हो गए रही बुझा तले कि सुहाग रात के दिन विधवा हो गए लगोबल लिपस्टिक बोलो का बात बा रो हमरा के भुला जाई भुला जाई आगे भुला तो भुलवा देना कैसे भुलाई रे भुलवा दो हमार शादी सेट हो गेल शादी लड़का से ना भैंसा से रहा भाई भैंसा से कर तबो ठीक रही बरस खोलगेट के दाम बच जाई हाँ कैसे एने से व्यवस्था दिनू हाँ तो हे जाले बरस आ जाई हाँ तले 2-4 मिनट खेपे के परी कोलगेटो आ जाई खाली जीभा कोइल बाकी रह जाई खानो पची जाए वो अपना नचनिया के बियाह कुकुर से करई हो देखो दुनिया में कतनो लोग रुपया कमा ली हम रहुआ हाँ कितना देर प्यार के मजा बा कतन है 10 मिनट हाँ 15-20 भांग खा ले आधा घंटा यस मेन फोर्स खेला पे घंटा साढ़ बोका लोग मिनट भर हाँ लेकिन हा कुकुर भले पिटाले से महाराज उतना प्यार के मजा केहू ना ले एक बेर टोचन कह दिए 1.5 घंटा विधानसभा क्षेत्र घुमावले से देखिए ये देखिए चुनाव चिन्ह हसुआ अच्छा अभी दबाड़े हैं बोला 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 तार शादी सेट होता हां तहार का मन बा हम शादी करब करब आज के बाद मिलबो ना करबो ना कबो ना रो हम पीछा मत करी का कलू हो घूमता पीछा मत करी अब बताई लंगड़ आदमी के भेटाता जल्दी कहते है कि पीछा ना करी जब आगा ना भेटाई तो पीछा नु कोई जाई बातचीत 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 आगा भेटाई तू आई लव यू को तो पीछा घूमती चल भाग गीत में देना शेर छोड़ दो लॉकडाउन में गोल्डन निगाना अपना यूट्यूब चैनल अरविंद सिंह अभियंता ऑफिशियल पर सड़क फिल्म के लय रहे कि जब जब प्यार पे पहरा हुआ प्यार और भी गहरा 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 हुआ यह धुन हो लय कह जाला बूढ़ा के लयदार के हृदय में लागे कर्ण प्रिय लागे छोड़ के चल गई फिरियो के ना तकलस ठीक है हाँ भाई मैंने घूम कर फिर के तू दूसरे बुझाता रहो आ जाना लड़का के प्रेमिका चल जाले ओकरा मुंह पर का रौनक उड़ा जाला कुछ है कतनो हंसली बात कब हंसली अरे बाप रे बाप हमको हंसी ना आई नैखा प्यार कैले कहीं रहब खुश रहब अब प्यार कैले बड़ा धोखा मिल गया हंसली बात है
ये है प्यार के आमदनी। मिली कुछ ना, मिलबो करी तो क्षणिक सुख और वो 24 घंटा। ये यार काहे सन मुंह बनबे कहले कि मत पूछे यार। जब जान याद आवे जब जब याद आवे उन पर सूरतिया फट लगे छतिया सुनिए संहतिया का कोई हमरा रानी के का कोई हमरा रानी के। अरे तो सबे राजा हो गई मोहब्बत में सजा हो गई। मोहब्बत में सजा हो गई। बाबू मन्ना सिंह जी बीडीसी महोदय 100 रुपया पुरस्कार दिल बनी। संगे संगे हमरा धर्मेंद्र शर्मा जी 100 रुपया हमारा के देहनी दल लोग के पुरस्कार दे रहल बनी। बार बार प्रणाम बा। और का है कि शर्मा जी पैसा देता नहीं, पैसा खाए वाली तो छोड़ के जाती है। अरे ले ला मुहब्बत तक काम क्रिया करे के पड़ी नु। बोतल गिलास की नहीं सब कहू खाई। पाची को डोम के बुलावल जाई। हमने के तो दोनों ब्यास के दल 20 आदमी बा। एमे 5 गो ना 6 गो डोम बड़े। अब चिन्हे के परी के हो दोनों दल मिला के अब बताएब ना कौन दल में बड़े। दुगो नट्टो बाटे।